नमस्ते, राम राम, प्यार भरल आदाब। हम शिवनंदन जायसवाल आज आप लोगन के समक्ष लेके आयल बाटी कबीर दास के भाषा पर एक चर्चा। कबीर दास के भाषा। संत कवि कबीर दास के जन्म 1398 या 1440 में मानल जाला, वाराणसी के आसपास में। ए पर तमाम विद्वान लोगन के मतांतर भी बा। कबीर दास के मूलतः भाषा कहल जाई तो उनके भोजपुरी भाषा हो, काहे से कि उनके बाड़ी में स्पष्ट रूप से लिखल बा मिलाला कि बोली हमार पूरब के, बोली हमार पूरब के, बिरले लखे कोय, बोली उहे लखे जे धुर पूरब के होए। उनके भाषा के हमन के खास कह के यहाँ ओके ए अनुसार से व्याख्या कही सकल जाला। एक नंबर, कबीर के भाषा जनता के टकसाल से निकलल भाषा हो। कबीर के भाषा जनता के टकसाल से निकलल भाषा हो। उनके भाषा जेमे न कोनो पांडित्य बा न ही अलंकृत बा, परंतु उनके भाषा एक नदी के तरह प्रवाहमान बा और संस्कृत के वन कुजाल भाषा के रूप में व्याख्या कैले बाटे। यानी उनके भाषा बिल्कुल प्रवाहमान बा। 2 नंबर, पंचमेल खिचड़ी या सदुकड़ी भाषा। वन एके जगह रात नहीं रहले, भक्त रहले, संत रहले, ए नाते कबो यहाँ कबो वहाँ भ्रमण करत रहले। ए नाते उनके भाषा में राजस्थानी, पंजाबी, भोजपुरी, अवधी, ब्रज, उर्दू, फारसी, हरियाणवी लगायत के तमाम प्रकार के भाषा के सम्मिश्रण बा, समावेशीपन बा और उनके भावना के वन समेट ले बाटे, लोक भाषा के वन पकड़ ले बाटे। ए नाते उनके भाषा के लोग पंचमेल खिचड़ी या सदुकड़ी भाषा भी कहेले। जैसे सदगुरु हमसु रीझ कर कहिया एक प्रसंग, सदगुरु हमसु रीझ कर कहिया एक प्रसंग, बरसिया बादर प्रेम का, बरसिया बादर प्रेम का भीज गया सब अंग। सदगुरु हमसु रीझ कर, सदगुरु हमसु रीझ कर कहिया एक प्रसंग, बरसिया बादर प्रेम का भीज गया सब अंग। यह दोहा में भी राजस्थानी, पंजाबी, खड़ी बोली, भोजपुरी बोली, भोजपुरी भाषा आदि भाषण के हमें मिश्रण स्पष्ट रूप से दिखाई देता बा। 3 नंबर अगर कहल जाए तो सामासिक संस्कृति के अभिव्यक्ति बा उनके भाषा में। सामासिक संस्कृति के अभिव्यक्ति बा। जैसे कहें कबीर चेतहूँ रे भूंदू, कहें कबीर चेतहूँ रे भूंदू, बोलन हारा तुरुक न हिंदू। इन्हीं उनके भाषा में समरसता बा, हिंदू और मुसलमान के प्रति समान भाव बा और दोनों समाज के वन ऊपर और एक मानव के रूप में उठावे के चाहत रहने। 4 नंबर अगर कह ले तो व्याकरण एवं शास्त्र के आग्रह से मुक्त बा उनके भाषा। यानी वन व्याकरणिक संरचना पे उन ज्यादा उन कोनो पढ़ल लिखल नहीं रहले, एक पहुंचल अनुभवी फकीर रहले, साधु रहले, संत रहले, जो निर्गुण परमात्मा के भक्ति मार्ग पे, निर्गुण भक्ति मार्ग पे चले वाला एक अनुभवी संत रहले। ए नाते वन अपने रचना में, अपने बाड़ी में व्याकरणिक संरचना के और शास्त्रीय आग्रह के कौनो विशेष ध्यान नहीं देले बाटे। 5 नंबर, मस्त
मौलापन के छाप बा उनके भाषा में, मस्त मौलापन के छाप बा। रमता जोगी बहता पानी की तरह मन रहले, ए नते मस्त मौलापन के छाप भी उनके भाषा में मिलला। और व्यंगपन, व्यंग और अक्खड़पन बा उनके भाषा में, व्यंग और अक्खड़पन बा। जिसे कि वन कहले अपनी पाड़ी के माध्यम से कि मन ना रंगाए जोगी, मन ना रंगाए रंगाए जोगी कपड़ा, मन ना रंगाए रंगाए जोगी कपड़ा, और दरिया बढ़ाए जोगी बन गए बकड़ा। इनमें बहुत बड़ा कड़ा व्यंग बा, हिंदू और मुसलमान के ऊपर कड़ा व्यंग बा कि जब तक अपने मन के नाई रंगावल जाई, प्रभु परमात्मा से निराकार से नाई जुड़ल जाई, तब तक कितनो भी दिखावा कैली हेल जा, उसे हमन के मुक्ति मोक्ष या परमात्मा के नाई प्राप्त कर सकल जाला, हमन के जीवन अधूरे रह जाई। एक तरह से व्यंग करत आगे कहले कबीरदास से कि कंकड़ पत्थर जोड़ के, कंकड़ पत्थर जोड़ के मस्जिद ले बनाए, कंकड़ पत्थर जोड़ के मस्जिद ले बनाए, ताचढ़ मुल्ला वाग दे का बहरा हुआ खुदाए। एक तरह से वह धार्मिक आडंबर के फटकारत अपने तीखा व्यंग में प्रस्तुत कैले बाटे। और 7 नंबर पे कहल जाई, 7वां विशेषता कबीर दास के भाषा के ते सहजता भी बा। कबीर दास के भाषा में काफी सरलता भी बा और काफी सहजता भी देखे के मिलाला। और साथ साथे कबीर दास के भाषा में शिल्पगत ज्ञान भी बा, शिल्पगत ज्ञान। इन्हीं उनके भाषा में खास करके प्राकृतिक प्रतीक और रूपक के भी प्रयोग भइल मिलाला। जैसे देखी, जल में कुंभ कुंभ में जल है, जल में कुंभ कुंभ में जल है, बाहर भीतर पानी, फूटा कुंभ जल जल ही समाना, यह तात कथ कहानी। यानी नदी तालाब या समुंदर में कोनो गगरी बा, गगरी में भी जल बा, अगर गगरी फूट गए तो ओकर जल वह जल के समान हो जाला। एक तरह से मनुष्य भी गगरी के तरह हो, मटका के तरह हो, और ये परमात्मा जौन बा समुद्र की तरह हो। इन्हीं जब शरीर जब एमे के हंसा आत्मा जब छोड़ दे, यानी फूट जाई अर्थात मर जाई, तब हमें के जौन परमात्मा रूपी जो अंश बा परमात्मा में ही समाई के परमात्मा मय हो जाई। इस तरह से कबीर दास जी बहुत बड़ा एक संत रहले, जौन की एक युग में एक मर्तबे मात्र जन्म भइल बा, फिर दोबारा ऐसन संत के आगमन आज तक ले नहीं हो पौले बा। तो वास्तव में कबीर दास का एक ठो दू ठो और सुन लें दोहा। जिन खोजा तिन पाइया गहरे पानी पैठ, जिन खोजा तिन पाइया गहरे पानी पैठ, मैं बपुरा बूढ़न डरा रहा किनारे बैठ। पोथी पढ़ पढ़ जग मुआ पंडित भया न कोय, ढाई आखर प्रेम का पढ़े सो पंडित होए। बुरा को देखन मैं चला बुरा न मिलिया कोय, जो दिल खोजा आपना मुझसे बुरा न कोय। गुरु गोविंद दो खड़े काके लागू पाए, बलिहारी गुरु आपने गोविंद दियो लखाए। यानी यह तरह से कबीर के बाड़ी लोगन के बच्चे से लेके बुढ़ा तक लोगन के जुबान पे बा, उनके भजन जौन शब्द बा लोग बहुत झूम झूम के गावेले। तमाम धार्मिक आध्यात्मिक कार्यक्रम में साधु संत लोग गावेले। आजकल ऑडियो वीडियो सामग्री भी कबीर पर प्रशस्त आ चुकल बा। तो कबीर दास जी के भाषा पर चर्चा इतने, धन्यवाद।